त जोहार संगवारी मन ला, अउ ए दे आहे मोर संगवारी मन ह। त संगवारी हो, हमन अभी जस्ट कुछ देर पहली हमन ह एक ठा होटल में गे रहेन, उहाँ हमन गे रहेन डोसा खाए ला। तब डोसा ला खाएन, खात भर ले खाए हन, तब हमन हर नाम प्लेट में देखेन कि पाव भाजी काला कथे कहिके। त संगवारी हो, हमन ह पाव भाजी एक प्लेट ऑर्डर करेन, ठीक है। तब हा हमन मन बा मतलब कुछ समय वेट करेन हमन हा 15-20 मिनट, तब हमन मन बर हमला मतलब पाव भाजी कथे ये पता च नहीं काला कथे। हमन ह ना पाव भाजी काला कथे कहिके ना पाव भाजी ला ऑर्डर करे रहेन, ठीक है। तहान हमन पाव भाजी ला ऑर्डर करे के बाद वो काला धर के आइसे, काला धर के आइसे? वो ब्रेड ला। तो संगवारी हो, ओती ले पाव भाजी मंगाए हन, तो हमन बर धर के आइसे डबल रोटी ले। डबल रोटी ले मतलब का कथे? पाव भाजी बोलथे। हमन ला लगिस पाव भाजी मतलब कुछ भाजी वाजी होही। 10-15 मिनट होगे, लेट होगे, कैसे नहीं आत कहिके हम तो सोचत रहेन कि भाजी वाजी टोरत होही, त लेट होगे करके। त कहाँ भैया उहाँ डबल रोटी धर के लाथे।